क्लीं ग्रौं गणपतये स्वाहा स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये ओम श्री स्वाहा स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपतये इदं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्रौं गणपतये सर्वजनं मे विरमाणय स्वाहा स्वाहा